सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया जी में जौन जगह पर सीता मैया कैलन हल पिंडदान, वहां कल पिंडदानी सभे कैलन पिंडदान और तर्पण। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहल का पंचायत में होयल गड़बड़ी के जांच करावल जाए। चुनाव आयोग कहलक है कि राजनीतिक दल के नगद चंदा 2000 से बेसी न देवल जाए। बिहार में रजिस्ट्री लेल 200 बस सेवा शुरू कैल गेल। जगदानंद सिंह फिर से बन सका हथन बिहार राजद के प्रदेश अध्यक्ष। पंजाब में अमरिंदर सिंह के पार्टी के भाजपा में हो गए विलय। पंजाब के मुख्यमंत्री भगवत सिंह मान के जर्मनी के फ्रैंकफर्ट हवाई अड्डा पर ई लेल उतार दिल गए कि उ दारू के निशा में हलन, ऐसा खबर आ रहा है। बिहार बोर्ड से अब सर्टिफिकेट निकालल हो गए बड़ महंगा। बिहार में ठनका गिरे से कल 23 आदमी के है मौत के खबर। मुजफ्फरपुर आईसीआईसी बैंक से होयल 14 लाख रुपया के लूट। जौन चीन ताइवान पर हमला करत त अमेरिका ताइवान के रक्षा लेल तैयार रहत। 70 बच्छर इंग्लैंड में शासन करे वाली महारानी एलिजाबेथ द्वितीय के होयल अंतिम संस्कार। इंडो नेपाल बॉर्डर पर भिखना ठोरी नाला विवाद के चलते बंद कर देवल गए। ईरान के राजधानी तेहरान में महिला सभे विरोध में जरा रहलन है अपन हिजाब। पूर्वी इंग्लैंड के लेस्टर शहर में मंदिर पर कैल गए है हमला। गया कॉलेज गया में 20 तारीख से 22 तारीख तक लगावल जात फोटो प्रदर्शनी। ई बच्छर गया में 60 फीट लम्हर रावण के होए पुतला दहन। टेकारी सिनादे नदी में डूबे से माए बेटी के हो गए मौत। गया शिवपुरी कॉलोनी में पत्रकार राजीव के घर होयल लूट के 2 गो लुटेरा के पुलिस पकड़ लेलक। कोच से बच्चा चोरी के मामला में किन्नर के साथे 3 आदमी के गिरफ्तार करके जेहल भेज देवल गए। और अब कुछ खेल के समाचार। भारत और ऑस्ट्रेलिया के बीच पहल का T20 match आज खेलल जाए। 3 लगतरीय जीत के बाद युवा ग्रैंड मास्टर प्रज्ञानंद हार के सामना कैलन। जौन गेंदा पर सचिन दोहरा शतक लगौलन है, उ गेंदा 12 बच्छर बाद इंदौर से उनका भेटायल। नेशनल पावर लिफ्टिंग में गया जी के 2 गो लिफ्टर जैतन दिल्ली के तारकोटा स्टेडियम। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी छिट फुट हो रहा है, कहूं कहूं तो पानी से आदमी अभियो परेशान है। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।